अम्मे नारायणा देवी नारायणा लक्ष्मी नारायणा भद्रे नारायणा अम्मे नारायणा देवी नारायणा लक्ष्मी नारायणा भद्रे नारायणा। देवी नारायणीयं दशकं 16 सुदर्शन विवाहम्। श्रुत्वा वधूवाक्यमरङ्कुमारो हृष्टो भरद्वाजमुनिं प्रणम्य आपृच्छ्य मात्रा सह देवि सत्त्वां स्मरन् रथेनापपुरं सुबाहोः स्वयं वराहूतमहीभुजां सभां प्रविष्टो हतभिर्निषण्णः कन्याकलापूर्णशशित्वसाविः आहुर्जनास्तौ अभिवीक्षमाणाः वधूश्च तद्दर्शनवर्धितानुरागा स्मरन्ति तव वाक्यसारं सभां नृपाणामजितेन्द्रियाणां न प्राविशत् सा पितृचोदितापि शङ्काकुलास्ते नृवरा बभूवुः उच्चैर्युधाजित् कुपितो जगाद मादीयतां लोकहितानभिघ्ना वधूरशक्ताय सुदर्शनाय बालोऽयमित्येष मयाश्रमे प्राग् उपेक्षितः सोऽत्र रिपुत्वमेति मायञ्च वध्वा व्रियतामृतश्चेत् हन्यामिमन्ताञ्च हरेयमाशु श्रुत्वा युधाजिद्वचनं नृपाला हितैषिणः केचिदुपेत्य सर्वं सुदर्शनं प्राचुरथापि धीरः स निर्भयो नैव चचालदेवी एकत्र पुत्री च सुदर्शनश्च युधाजिदन्यत्र बलीसकोपः तन्मध्यगो मुमुक्षु नृपः सुबाहुर्बद्धाञ्जलिः प्राह नृपान् विनम्रः नृपावचो मे शृणुतेह बाला नायाति पुत्री मम मण्डपेऽत्र तच्छम्यतां श्रोत्र नयाम्यहं तां याताद्यवो विश्रममन्दिराणि गतेषु सर्वेषु सुदर्शनस्तु त्वां संस्मरन् मातृहितानुसारी सुबाहुना तन्निशितेन दत्तां वधूं यथा विद्युदुवाह देवी प्रातर्युधाजित् प्रबलो विवाह वार्तां निशम्य तरुषा ससैन्यः सुदर्शनं मातृवधूसमेतं यत्रोन्मुखं भीमरवोरुरोध ततोरणे घोरतरे सुबाहुः क्लीं क्लीमितीशानि समुच्चचार तत्राविरासी समराङ्गणे त्वं सिंहाधिरूढा स्वजनार्तिहन्त्री त्वन्नाम गायन् कथयन् गुणांस्ते त्वां पूजयंश्चात्र नयामि कालं स्वप्नेऽपि दृष्टा न मया त्वमम्बे कृपां कुरु त्वं मयि ते नमोऽस्तु। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरि नारायणि नमोऽस्तु ते। जय आदिपराशक्ति की जय।